छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल सरस राजा सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी सुबह के बज गे हवे, 9:30 हो गे संगवारी हो। अउ मेहा जल्दी जल्दी कन काम बूता करे हवं, अउ ना जल्दी कन नहा वहा के रेडी होए हवं संगवारी हो। अउ रेडी हो गे संगवारी हो मेहा। अउ भाई अभी तक से आए नहीं हेवे, अउ मेहा जाहूँ संगवारी हो मइके। मोर भाई मोला तीजा लेगे बर आहे संगवारी हो, रात भर रहिस हवे। अभी तो अपन मौसी सास घर गे हवे, इंचे रहिथे, त ना आही तहन निकलबो संगवारी हो। खाना वाना भी नहीं खाए, अभी मैं खाना वाना खाहूँ। जस्ट नहावा काय हूँ, रेडी वेडी हो हमें। अउ ओती परी बेटो अभी होइच नहीं संगवारी हो, देखो ओती बर सोए हवे, ओती सोए हवे संगवारी हो। इसमें कपड़ा उपड़ा भी नहीं पहने, नहा के इस टाइम एकदम नींद मारत रही ना, जम्हात रही एकदम, तहन सो गे। तो संगवारी हो, अगर आप मोर चैनल में नवा हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ ना, अउ साथ में लाइक शेयर कर दो संगवारी हो। अगर आप मन ला कुछ पूछना रही या फिर बोलना रही तो कमेंट कर दो संगवारी हो। अउ संगवारी हो, देखा मैं कैसे दिखत हूँ, पूरा रेडी हो चुके हूँ मैं, ये दे बन ठन के तैयार हो गए। चूड़ी उड़ी भी पहने, रातेच कन के पहन डरे, एकदम एक्साइटेड रहिस ना संगवारी हो, मइके जाबे मोला। त ये देखो, पापा ह गिस पीछे, गाड़ी जावत हवे, अउ घर में मैं अभी एके झन हो गया, भाई आही तहन ये दे रेडी हो गया हूँ। खाना वाना बस खाए बर बचे हवे, खाना खाहूँ अउ सामान घलो पैक हो गई संगवारी हो। ओ दिखत मैं रखा है हमारे, तो सामान भी पैक हो गए हवे, तहन निकलबो संगवारी हो। अउ आप मन वीडियो में बने रहो। मैं आप मन से थोड़ा देर के बाद मिलथों संगवारी हो, मोला बड़ भूख भी लगत हवे। अउ भाई ह बोले रहिस हे 8 बजे जाबो अइसे करके, त ना, नहीं, 9:30 हो गए जैसे तैसे, तो नहा धोवा के सब काम बूता उता करत ले। तो संगवारी, मैं अभी खाना खाहूँ जस्ट बस, अउ ओकर बाद ना, ओकर बाद अउ कुछ सामान छूट गे होही, तेला अच्छे से याद करहूँ। अउ ना ओला याद करके अउ बैग में डालहूँ, काबर कि एक हफ्ता के लिए जात हन, त लइका के सामान ज़्यादा जरूरी रहिथे संगवारी। अपन खुद ले ज़्यादा लइका के सामान जरूरी रहिथे, तो ओकर ला कुछ कुछ याद करहूँ, मोर भले छूट जाए, तो याद वाद करके ओला अच्छा से धर लूँ साथ में। अउ परी बेटू ला घलो तैयार करे लगही संगवारी हो जगा के, तो जल्दी जल्दी करे लगही संगवारी, फिर निकलबो हमन ह। तो संगवारी हो, वीडियो में बने रहू आप मन। अउ हाँ संगवारी हो, बताहू आप मन कमेंट करके कि मैं कैसे दिखत हूँ, कैसे दिखत हूँ, तो जरूर कमेंट करो संगवारी हो। ये हा मोर छट्ठी के लुगरा हरे, मोर माँ लाय रहिस हे। कैसे दिखत बताहू, हैं? तो फिर वीडियो में बने रहो संगवारी हो आप मन। तो संगवारी हो, मैं अभी खाना निकाल चुके हूँ, काबर कि मोला बोले लगत हे बहुत जोर से भूख। अउ सब्जी में हवे संगवारी हो आलू बटर अउ तले मिर्चा साथ में रखे हवं मैं ह। अउ मैं बहुत ज़्यादा भूख लगत रहिस हे, त मैं सीधा तैयार वैयार होए के बाद ना खाए ल बैठ गए हवं। अउ मैं खाना खात हवं संगवारी हो, ओती सामने तरफ से देखत भी रहे हवं कि मोर भाई ह आ जाही अइसे करके, काबर कि भाई मोला लेगने वाले आने रहिस हवे ना संगवारी हो, तेकर सेती अपन मौसी सास घर गे रहिस हवे, त वो आहूँ के फोन लगाए रहिस हे, त आइस हवे। त संगवारी हो, मैं खाना वाना खा के रेडी, पहले रेडी हो गे रहे संगवारी हो, फिर खाना वाना खात रहे हवं। फिर संगवारी हो, मोर भाई ह आइस हवे, त मैं ह ये दे परी बेटू ल तैयार करे हवं। काबर संगवारी हो, परी बेटू सोए रहिस हवे, उठिस हवे, त तैयार करे हवं। ये देखो, मैं ह परी ला अच्छा एकदम प्यार करत रहे हवं। ये ह मोला देख के मुस्कुरात रहिस, बड़ हंसत रहिस संगवारी हो। ये अइसनेच करथे संगवारी हो, हमेशा देखबे ना त एकदम मुस्कुराथे, हमेशा ना दिन भर मुस्कुरातेच रहिथे मोर लाडो बेटी ह संगवारी हो। अउ कइसे दिखत हन त कमेंट में बताहू संगवारी हो। तो हमन ह फाइनली जाए बर निकल गे हवन, घर वाला में ताला वाला लगा के। ये दे आखिरी बार, आखिरी बार तो नहीं संगवारी हो, फिर अभी के लिए मैं ह घर ला टाटा करत रहे हवं, अलविदा करत रहे हवं। त बइला मन ह सब एमे बंधाए हवे। पापा गे रिहिस हवे बाड़ी पइसा बर, काबर कि आज ओकर सैलरी मिलने वाले रिहिस तेकर सेती। अउ एती बर भाई भाभी मन ह आगे हवे, बाहर पार निकल गे रिहिस हवे। तो संगवारी हो, मोला मैं आगे हूँ अपन मइके। देखो ये दे मोर मइके के घर। संगवारी हो, अब्बड़ बेर हो गे आए मोला, 11:30 बजे के आगे हवं। अभी निकल गे, फिसलत। बाइक ह खड़े नहीं हे संगवारी हो, निकल गिस, फिसलत चल दिस हे। तहन मोर बड़े बहिनी आही ना, तेकरो से मिलाहूँ। अउ संगवारी हो, किरण गे हे अभी स्कूल गे हवे। अउ हमन आहन ना, त ना माँ बस रहिस हवे घर में। अब भाभी ह तो उंहचे हवे अपन मौसी घर, मतलब कि मोर ससुरार में। ओकर मौसी उही गाँव में रहिथे, तेकरे सेती ओला छोड़ के आहन। ठीक है संगवारी हो, वीडियो में बने रहो। अउ बड़े बहिनी आही त मिलाहूँ आप मन से, अउ आप मन ला मोर बहिनी मन से मिलाहूँ। अउ किरण घलो आही त संगवारी वीडियो में बने रहो, अउ वीडियो के मजा लो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी पानी गिरत हे, सांझ होगे, अउ किरण आ गे रिहिस हे, वीडियो नहीं बनाए हों मैं हा, बैठे रहे तेकर सेती, उतने बेर सो के उठे रहे तेकर सेती संगवारी हो। अउ मोर बड़े बहिनी अभी तक ले आए नहीं है, पानी चालू होगे, अभी पहुँचने वाले रहिस, अउ पानी गिरत संगवारी हो, ये दे अब्बड़ पानी गिरत हवय, ये देखो पूरा भर गे उरे। एती बर माँ मन बैठे हे, टार्च जलात हे। तो संगवारी हो, एती बर माँ मन बैठे, मैं मोबाइल के टार्च में जला के बनात हँव, अउ पीछे तरफ दिया जलत हे, लाइन घलो नहीं हे, इंचा ये दे लट्टू भी नहीं जलत हे, परी वही सो गे। अउ किरण बनात हे ओती बर गैस में खाना, दाल अउ चावल रखे हवे, एती बर पानी में रखा हवे। अउ परी ह एदा भिच्चे सोई संगवारी हो, ये कतना मस्त दिखत ओकर हाथ ल देखो संगवारी हो। चूड़ी ल ओकर मौसी अउ नानी ले हवे, कितना क्यूट दिखत ना सोए त। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, थोड़ा देर बाद मिलहूँ संगवारी हो आप मन से।